चित्तय् थज्याःगु भावना तयागु दु कि अन धार्मिक भावना, धार्मिक भावनाया नापनापं राष्ट्रियताया भावना। धार्मिक भावना कथं लुम्बिनी झीगु छगू विहार दय्‌के माल धयागु धार्मिक भावना जुल। झीगु हे चहःपहः वय्‌काः दय्‌के धयागु धार्मिक भावना जुल। राष्ट्रिय भावना व खः कि अन विदेशी ध्यबा काये वये मखु, सुइके विदेशीतय्‌के चन्दा काये वये मखु। झीसं हे दय्‌के। झी हे दाजुकिजा तःकेहेँपिं व हे ग्वाहालिं दय्‌के धइगु चाहिँ थ्व चाहिँ नि राष्ट्रिय भावना। झीपिं गुलि जक परजीवी जुइगु, गुलि जक परपिनिगुलिइ भर परे जुइगु। गबलय् झी थःम्हं थःगु तुतिं जुइगु धायेबलय् थःगु छेँ दय्‌केत थःगु तुतिं जुइमाः धकाः स्यू। तर समाजया निंतिं, देशया निंतिं यायेबलय् थःगु तुतिं चुयाः यायेमाः धकाः झीसं गय् मसीकेगु। अय्‌जूगुलिं थःगु हे तुतिं चुयाः झीसं दय्‌के। खइ जुइ, हस्पिटल दय्‌के मफये फु उ जमानाय्, थौंकन्हय् हस्पिटल नं झीसं दय्‌के फु। उ जमानाय् गज्याः गज्याः माःगु खः, झीके मरु, विज्ञान मरु, प्रविधि मरु, झीके म्यानपावर मरु, अज्याःगु दक्व झीसं इम्पोर्ट यायेमाः जुइ। तर नेपालय् बाहाबही दय्‌केत, देगः दय्‌केत, झीगु दाछि अप्पा दय्‌केत, झीगु काष्ठकला दय्‌केत झीत विदेशी सहयोग म्वाः। उकिं झीसं हे याये फु, झीसं हे यायेमाः, अझ कतःपिनिगु ग्वाहालि काये वये मखु धइगु थन थाय् लाक राष्ट्रिय भावना। व राष्ट्रिय भावना हानं मेगु छगू छु दु धाल धाःसा, गय्‌यात धाल धाःसा थ्व बौद्ध धाःपिं, विशेष यानाः शाक्य वज्राचार्य, तुलाधर आदि, मानन्धर आदि थ्व बौद्ध गुरुजु व जयमांपिनिगु समाज दु। व गुरुजु जयमांपिन्त गय् यानाः सूत्रबद्ध याये फइ, गय् यानाः एकबद्ध याये फइ ले धायेबलय् थ्व नारां चाहिँ नि याये फइ, लुम्बिनी झीगु थःगु विहार मरु धकाः थ्व नारां झी सकसितं छगू सूत्रबद्ध याये फइ जुइ धइगु नं छगू थुके नं छगू दु। झीसं कतःपिनिगु ग्वाहालि काये मखु, थः हे स्वयं सकलें छधी छपाँय् जुइ धइगु नं थन थाय् लाक राष्ट्रियताया भावना दु। थज्याःगु कथं थुइत अभियान न्ह्याकागु खत। थ्व न्ह्याकागुयात छलपोलपिनिगु गुगु सहयोग जुल, व सहयोग ला अनुपम। छाय् अनुपम जुल धाल धाःसा सफल जुल, असफल जूसा अनुपम मजुइगु। का नेवाःत जाये मफु खनी का, बाइ वन, स्व थ्व छगू नं याये नये मफु धाइ जुइ। थ्व ज्या सफल जूबलय् नेवाःत ला चाहिँ नि जा ला धाल धाःसा ला जाये फु खनी, थुपिं जानाः ज्या याये फु खनी धइगु ला थ्वं छगू प्रमाणित यानाबिल। अय्‌जूगुलिं थन थाय् लाक थ्व राष्ट्रियताया गु भावना मात्र आदर्श रूपय् दयाः ला मगात, थुइत कार्यान्वयन याये फइ कि मफइ धायेबलय् कार्यान्वयन झीसं याये फु, यानाः हे थौं थन तक थ्यन धकाः झीसं धयाच्वनाच्वना। अय्‌जूगुलिं व राष्ट्रियताया भावना नं थन थाय् लाक ल्वाकज्यानाच्वंगु दु, ल्वाकज्यानाच्वंगु दु। धार्मिक भावना ला दुगु हे जुल। अकिं थ्व धार्मिक भावना व राष्ट्र धइगु वास्तवय् धर्म व राष्ट्र अलग मखु धइगु नं छगू संकेत बीत्यनागु जुइ। धर्म व राष्ट्र अलग मखु। मेपिन्सं छु धाइ कि, ए, राष्ट्र चलाइपिं राजनीतिज्ञ जिपिं खः का, छिपिं ला धार्मिक जुइ फु, सामाजिक जुइ फु, व्यापारी जुइ फु, छिपिं राष्ट्र नाप सम्बन्ध मरु, राष्ट्र चलाइपिं जिपिं जक खः का न्यतातय्‌गु छगू भावना दये फु। तर अथे मखु। राष्ट्र चाहिँ नि चले यायेत धार्मिक नीति माः, सामाजिक नीति माः, आर्थिक नीति माः, जनमुखी चाहिँ नि व सिद्धान्त दयेमाः। जनमुखी सिद्धान्त गन दत अन हे धर्म दु का। गन जनमुखी सिद्धान्त मरु, पार्टीमुखी, परिवारमुखी स्वार्थ जुइ, अन चाहिँ नि व राजनीति हे मखुत। राजनीति व खः, गन जनमुखी जुइ, व राजनीति खः। अकिं जनमुखी धइगु हे धार्मिक भावना दःसा जक जनमुखी जुइ, सामाजिक भावना दःसा जक जनमुखी जुइ। मेमेगु पार्टी आइडियोलोजी दयेवं जनमुखी जुइमाः धइगु मरु। मेमेगु पार्टी आइडियोलोजी दयेवं जनमुखी जुइमाः धइगु खःसा नेपाःया विकास थौं थन मखु, गन थ्यनेमाः, गन थ्यनेमाः। प्रजातन्त्रय् ग्वःग्वः वये धुंकल। हानं ग्वःग्वः हिजिनि खः पस्यू। राजतन्त्र नं ग्वःग्वः वये धुंकल। लिच्छवि राजतन्त्र वन, मल्ल राजतन्त्र वन, शाह राजतन्त्र वन, व धुंकाः प्रजातन्त्र वल, व प्रजातन्त्र धाःबलय् ग्वःग्वः वल, ग्वःग्वः वन, देश विकास धाःसा जुइ हे मजू। छाय् मजू धाल धाःसा अन पार्टी आइडियोलोजी दत जुइ, पोलिटिकल आइडियोलोजी दत जुइ, तर सोसियल आइडियोलोजी मन्त, रिलिजियस आइडियोलोजी मन्त, अन पोलिटिकल एथिक्स धाःगु नं मन्त। एथिक्स हे मरुबलय् अले देश विकास मजुल। अय्‌जूगुलिं छु खँ प्रष्ट जू धाल धाःसा धर्म व राजनीति अलग मखु। राजनीति उद्देश्य समग्र राष्ट्रयात चाहिँ नि हित यायेगु जुइ खःसा धर्मया ला उइसिके नं तःधं पशु पंक्षी जन्तु जनावर स्वर्ग नरक पाताल दक्व दक्वसिया उद्धार जुइमा धायेबलय् ला व धर्मया दुने धर्म राजनीति सिके नं धर्म तःधं। तर आः अन थ्यंक मवने, कम से कम नं राजनीति व धर्मया त्यो अन्तर्सम्बन्ध थुइके माःगु दु। व थुइकाः राजनीति याइपिन्सं नं धर्मया ज्ञान चाहिँ काये माःगु दु। अले धर्म याये धकाः धर्म याका जूपिन्सं नं अन दुने पण्डित पण्डित चाहिँ पुरै चाहिँ त्वःताः व समाजमुखी जुइमाःगु दु, देशमुखी जुइमाःगु दु। जिं यानाच्वनागु पुजा आजा धर्म कर्म देशया हित जुइ कि मजुइ धकाः थ्यंकं वइत स्वाके चाहिँ नि फयेमाःगु दु। थुकथं धर्म व चाहिँ नि राजनीति जिं धयाच्वना, थ्व निगू मखु, छगू हे खः। थ्व निगू खँ ल्हाःसा डुअलिस्टिक आइडिया जुल। डुअलिस्टिक आइडिया गबलें थासय् थ्यनी हे मखु। जब नन डुअल जुइ फइ, अले तिनि व छगू प्रोडक्टिभ जुइ। गथे कि मांम्ह निम्ह निखे च्वंतले सन्तान जन्म हे जुइ मखु। इन्जिनियर व अले व चाहिँ नि इन्जिनियरं यायेगु ज्या कार्यालय निथाय् जूतले नं व ज्या जुइ मखु। डाक्टर व हस्पिटल निथाय् लातले नं ज्या बने जुइ मखु। अन छु जुइ मानि, डाक्टर व हस्पिटल नापं लाये मानि। व्यापारी व उयो व्यवसाय नापं लाये मानि। कलाकारिता व कलाकार नापं लाये मानि। अले तिनि व छगू प्रोडक्टिभ जुइ। व प्रोडक्टिभ यायेत छु माःगु धाःसा व डुअलिस्टिक थःत गबलें नं प्रोडक्टिभ जुइ मखु। व कन्फ्युजन जक अप्वः जुइ, शंका जक अप्वः जुइ, दुविधा जक अप्वः जुइ। अले निगू नं खनीबलय् निगू नामय् पलाः तयेबलय् धाये चलन दु नि, निगू डुंगाय् पलाः तयेबलय् व गन्तव्य थासय् थ्यनी मखु। अकिं आइडियोलोजी छु जुइ माःगु धाःसा नन डुअलिस्टिक, नन डुअलिस्टिक आइडियोलोजी छु माःगु दु, धर्म व राजनीति अलग मखु। मात्र थ्व कि धार्मिक दृष्टिकोणं राजनीति याये माःगु दु, राजनीति दुने धर्मया चाहिँ नि भाव दये माःगु दु, यानि अन सदाचारया भाव माःगु दु, लोक कल्याणया भावना माःगु दु। थ्व ढंगं चाहिँ नि धर्म व राजनीतियात चाहिँ नि इन्टरप्रिटेड याये फत धाल धाःसा सम्भवतः त राजनीति सनीपिं नं यक्व बढे जुइ ला, अथवा धर्मय् सनीपिं नं यक्व बढे जुइ ला। र पोलिटिसियनतय् चाहिँ नि सहभागिता न्याक्क कम। हानं पोलिटिक्सय् नं चाहिँ नि जनतातय् अथवा धार्मिक मनूतय्, सामाजिक मनूतय्, व्यापारीतय् सहभागिता तसकं हे कम। डिसिप्लिन हे फरक सम्झे जुल, लँपु हे फरक सम्झे जुल, वास्तवय् लँपु फरक ला खः हे मखु। मात्र कि प्रपोर्सन सुनां गुलि तक यायेगु ले धयागु छगू प्रपोर्सन जक जितः लगे जू, फरक जू थें च्वं। जिथाय् न्याम्हस्यां चुनाव ल्वाये मज्यू, जिथाय् न्याम्हस्यां भोट फ्वने मज्यू, जिथाय् न्याम्हस्यां चाहिँ नि गनं नं चाहिँ नि व भोटया निंतिं ल्यूल्यू जुइ मज्यू, व जिगु आइडियोलोजी। तर जिं जनताया सुख ला जिं चाहे जुइ हे माः, क्षेत्रया सुख ला जिं चाहे जुइ हे माः, देशया सुख ला जिं चाहे जुइ हे माः। धायेबलय् जि पोलिटिसियन खत ला कि मखुत? छुं नं अंश तक जिके राजनीतिक भावना दु, तर छु मरु धाल धाःसा जितः चुनावय् वनाः त्याकाः मन्त्री जुइगु भावना जिके मरु। अय् धाःथें मन्त्री जुयाः चुनावय् त्याकाः मन्त्री जूनिपिंके अन भावना दयेमाल कि जि मन्त्री जुयाः हे देशया लागि खः, जि कन्हय् प्रधानमन्त्री जुयाः हे देशया लागि खः, धइगु भावना दत धाल धाःसा ला मिले जुल नि सा। तर अथे मजुयाच्वन। वास्तविक रूपं अथे मजू बखतय् अले झीसं छु खना, थ्व छिमौ पेसा, थ्व जिमौ पेसा। अकिं जिमौ पेसा छिमिसं इन्टरफेयर याये मते, छिमौ पेसा जिमिसं इन्टरफेयर याये मखु धाः मधाः चाहिँ मस्यू। जे होस्, छगू थम्हं वजन छु दत धाल धाःसा झी सकसिगुं आजु छगू हे खः धायेगु सट्टा थी थी फरक फरक धइगु चाहिँ नि थुइकाच्वन। अकिं जितः लगे जू डुअलिस्टिक माइन्डं झीत कन्फ्युजन हइ, डुअलिस्टिक माइन्डं झीत डिस्क्रिमिनेट याइ, डुअलिस्टिक माइन्डं झीत छम्हेस्यां मेम्हेसित बांमलाःगु नजरं स्वयेगु जक आइडिया बी। तर गन थाय् लाक नन डुअलिस्टिक आइडिया वइ, नन डुअलिस्टिक आइडियायात संस्कृत शब्दं धायेगु खःसा अद्वय ज्ञान। व अद्वय ज्ञान दइ, व अद्वय ज्ञान दत धाल धाःसा थुइत चाहिँ नि निगू पक्षं नं धर्म, धार्मिक मनूतय्सं नं चाहिँ नि थुइत थुइके माःगु दु, नन डुअलिस्टिक आइडिया, आइडियोलोजीयात। थ्व चाहिँ नि मेगु पोलिटिकल्ली वनाच्वंपिन्सं नं थ्व नन डुअलिस्टिक आइडिया धइगु छु खः ले सा धइगु खँ थुइके माःगु दु। अय् लगे जू जितः, अय् लगे जुल धाःसा अले सकलें उलि हे चाहिँ नि महत्त्वपूर्ण, सकसिगुं उलि थन महत्त्व दु, अस्तित्व दु। अकिं सकसिगुं निंतिं हे सकलें जायेमाः धइगु खँय् सकलें न्ह्याःवनी धइगु जितः लगे जू। अथे हे छगू चाहिँ नि नन डुअलिस्टिक आइडिया धइगु हे जिगु गुभाजुया पक्षं धायेगु खःसा गुरुजुम्ह जयेमाः निथ्वः मखु नि। गुरुजुम्ह जयेमाः निथ्वः धातले नं अन चाहिँ नि छम्ह शासन याइम्ह, छम्ह चाहिँ नि शोषित जुइम्ह बेर मरु। जिं छु थुइकाच्वना, गुरुजुम्ह जयेमाः छम्ह हे खः। गुरुजुम्ह जयेमाः व निगू मखु, छगू हे खः धइगु जिं अन थाय् लाक नन डुअलिस्टिक भावना कयाच्वनागु दु। अय्जूगुलिं जितः हरेक जयेमाःपिं तसकं यः का। छाय् व जयेमाः धइम्ह मदय्कं जि गुरुजुया अस्तित्व हे मदु। जिगु सम्पूर्ण अस्तित्व हे जजमानपिनिके भर परे जुयाच्वंगु, व डिपेन्डेन्ट जुयाच्वंगु। अय्जूबलय् इपिं बिना जि छुं हे मखु धइगु जिं दुनुगलंनिसें थू। थ्व थुइकेत जितः गनं सहयोग यात? भगवान बुद्धया, शाक्यमुनि भगवान बुद्धया प्रिन्सिपल दु, ल अफ डिपेन्डेन्ट ओरिजिनेसन धइगु सिद्धान्त। ल अफ डिपेन्डेन्ट ओरिजिनेसन धइगु सिद्धान्त, उइत संस्कृतं धाइ प्रतीत्य समुत्पादया सिद्धान्त धकाः धाइ का। व हे सिद्धान्तयात वैज्ञानिक भाषां धायेबसा law of cause and effect। उइत नेपाली भाषां धायेबसा कार्यकारणया सिद्धान्त धकाः धाइ, अथवा हेतुफलया सिद्धान्त धकाः धाइ। व सिद्धान्तं थ्वक्यं कि हे गुभाजु नरेशमान, छ गुभाजु धइम्ह, छ गुरुजु धइम्ह, जयमाःपिन्सं यानाः जक गुरुजु छ। व जयमाः मदसा छ गुरुजु हे मखु। छंगु सम्पूर्ण अस्तित्व हे सुथय् दसांनिसें सासः ल्हासांनिसें बहनी चाहिँ नि म्हगसय् म्हं, चान्हय् म्हगसय् जक म्हंसां नं छ जयमाःपिनिगु खः। व जयमाःपिन्सं यानाः छ गुरुजु खः धइगु थ्व खँ प्रष्ट जुइक चाहिँ नि थुइका च्वनाच्वना। वया कारणं जिं छु खंका च्वना धाल धाःसा, गबलें नं जजमानपिन्त व्यवहारय् जक जिं जजमान धाल धाःसा, वास्तवय् दुने अन्तरात्मानिसें चाहिँ नि व सामान्य जजमान मखु, उपिं बिना जि द हे मरु धइगु पति जिं थु। अय्‌जूगुलिं जिं छगू चिचाहाकःगु कविता च्वयागु जमानय्, गुगु जमानय् थ्व नागार्जुनया शून्यतायात थुल, थुइकालि च्वयागु का। व खः, दय्‌काचिनि दुम्ह जि, दय्‌काचिनि दुम्ह जि वास्तवय् मरु। दय्‌काचिनि दुम्ह जि वास्तवय् मरु, जि हे मदय्‌कं गन दइ जिगु धइगु। जि हे मदय्‌कं गन दइ जिगु धइगु। धइगु थ्व जि उ जमानय् थ्व चाहिँ नि च्वयागु चिचाहाकःगु निगू लाइन दुगुति दुहां धइगु थुइत थ्यंगु कि जिं छु थुइका धाल धाःसा व जि ला दय्‌काचिनि दुम्हया अर्थ खः, जयमाःपिन्सं गुरुजु धयाः जक गुरुजु जूम्ह। अय्‌जूगुलिं जयमाः हे जिगु निंतिं सम्पूर्ण खः धइगु थ्व जिके छु दु धाल धाःसा जि व जयमालय् फरक मरु धइगु थ्व नन डुअलिस्टिक अद्वयवादी जिके दु। अय्‌जूगुलिं जिं आशा याये, छलपोल छिकपिन्सं नं अद्वयवादी सिद्धान्तयात थुइका बिज्याहुँ। वया प्राथमिक तहया खँ दु, निम्न माध्यमिक तहया खँ दु, माध्यमिक तहया खँ दु, उच्च माध्यमिक तहया खँ दु, अले उच्च माध्यमिक तहलय् वनेबलय् ला अन्तरिक्ष समान जुइका व, आकाश समान जुइका व नन डुअलिटी। वया लिमिटलेस, वया गनं हे लिमिट धइगु मरु। अन जूगुलिं आः व खँ जिं थन धाल, गन स्वाके त्यना धाल धाःसा थौं जिं थ्व ज्याझ्वलय् छलपोलपिन्त गु हनाच्वना, व हनालि जिगु ला मन थुलि आनन्द कि याउँसे च्वन कि छाय्‌धाःसा छलपोलपिन्त दान यायेमाः धकाः हाला, धया, जुया, छलपोलपिन्त दान याका, दान याकथें छलपोलपिन्त जिं रिटर्न याये फु छुं हे मरुनि, बी फु छुं हे मरुनि। व बी धइगु हानं जिं छु धाल धाःसा उइत पूर्ण रूपं सम्पन्न यायेगु, 1 नम्बर ज्या कम्प्लिट यायेगु, 2 नम्बर अले छलपोलपिन्त सम्मान यायेगु, व नं समाजया न्ह्यःने सम्मान यायेगु। थ्व ज्या जिं याये मखं च्वंतले जितः सापय् पीर परे जू। आः थौं बिहार सम्पन्न जुल धायेत हिचकिचय् जुइ म्वाःल। यक्व हे ज्या सिधये धुंकल। आः बांलाकेगु, क्यब किब बांलाकेगु, उखु दय्‌केगु जक खः, व धइगु गबलें क्वमचाइगु का। अले मिस्तय्‌त लुँया सिखः यः धाःसा यः धाइ का। लुँया सिखः धुंकाः छु यः धाःसा हानं हेराया मां धाइ का। हेराया मां दये धुंकाः पन्नाया मां धाइ का। व धइगु सौन्दर्य गबलें क्वचाइ हे मखु। अय्‌जूगुलिं जिं उइत थातिं तयाः मुख्य माःगु दक्व ज्या चाहिँ क्वचाः वये जुल। अले क्वचाये धुसेंलि छगू ज्या टार्गेट मिट जुल, प्रोजेक्ट कम्प्लिट जुल। आः व धुंकाः छलपोलपिन्त सम्मान याये, सम्मान यायेगु झ्वलय् पटक पटक विभिन्न दर्जा धायेला, लेभल धायेला, उइत छगू मापदण्ड, प्यारामिटर दय्‌काः सम्मान याना वयाच्वनागु खःसा, आः थौं व अन दुने मदय्‌कं मगाःपिं द्यः, व द्यःया थन छलपोलपिन्सं फोटो स्वये धुंकल। 101 कलाकारिता दृष्टिकोणं नं बांलाःगु, हानं धातुया दृष्टिकोणं दक्व सिजलं दय्‌काः लुँ स्यतय्‌तःगु, थुकथं कि काष्ठकला, प्रस्तरकला, धातुकला, स्वर्ण आदि दक्व फुक्कयात झीसं बांलाक छाय्‌पियाः अन तयातये धुन। आः व दक्व फुक्क ज्या क्वचाःबलय् थौं छलपोलपिन्त सम्मान याये खंबलय् जिं सापय् म्ह याउँसे च्वन। जितः छगू प्रकारं जिगु जिम्मेवारी दु खः। व जिम्मेवारी चाहिँ नि यक्व हे आः हल्का जुल। आः मेगु जिम्मेवारी खः, उइत निरन्तरता बीगु, उइत सञ्चालन यायेगु। आः अज्याःगु सञ्चालन यायेगु लागि थौं छगू छलपोलपिन्सं न्यने न्यन। थ्व द्यः आदि दान यायेगु नाप नापं झी चिनियामान दाइनं थःगु छेँ छखा नं दान यानाबिल। व छेँ छखा दान यायेगु ल्यूने चिनियामान दाइया भावनाय् थ्व खः कि नरेश गुरुजु, आः बिहार ला दय्‌के सिधइ, सञ्चालन गय् याना यायेबलय्, आः सञ्चालन गय् याना याये, हानं सम्पत्ति मुने मानि, धरोति तये मानि, थथे याये मानि, अथे याये मानि, थःगु तालं धयाबलय् नरेश गुरुजु, थन धाये धुंकल थ्यंक खला, थथे छेँखुं दान याइपिन्त धाल धाःसा व छेँखुं दानं आयस्ता दइ, आयस्तां चाहिँ नि बिहार चाहिँ नि सञ्चालन यायेत सिक्क बांलाइ जुइ धकाः धयाबिज्यात। धाःबलय् जिं छु थू धकाः मखु ला खः, आः दःसा ज्यू का धकाः धया। लिपा चाहिँ नि हानं वसपोलं सःताः का गुरुजु, जिं चाहिँ नि जि च्वनागु छेँ दान यायेगु मतिइ तया धकाः धयाबिज्यात। धाःबलय् मछम्ह क्वाःलखं लू थें जुल, खइ ला थ्व छेँ छखां दान कायेगु। सापय् चाहिँ नि क्वाःलखं लू थें ग्यात। लिपा हानं अनेक अनेक कथं चाहिँ नि बुझय् बाझय् यानाः अले दक्व बुझे यासेंलि थ्व दान कायेगु उपयुक्त जू, ठीक जू। न्हापा झी आजुबाजुपिन्सं नं बुँका बुँ कइ थकल, गुथि गहना न्यायेकेत। धइथें तुं थौं हानं न्हूगु ढंगं निर्माण जुइधुंकूगु थःगु छेँ हे चाहिँ नि दान धकाः वसपोलं धाःगु दु। अले दान ग्रहण यानाः गुलि तक चाहिँ नि धाये मदय्का। चिनेमान्हय् धाये ला मधाये ला, थ्व दान का कयागु धायेसां नं छेँ दान यात धयागु धायेगु सञ्चार समाचार वनाः सकारात्मक खँ वइ खः ला, नकारात्मक खँ वइ खः ला? त नरेश गुभाजु छेँ दुकाये मज्यूनि, खँ ल्हाना छेँ के। छेँ दान कायेगु। अपाय्‌सकं खँ सःम्ह धइबलय् फसाद मजू ला जि। तर जिं छुं हे खँ मल्हाना, वसपोलं जितः सःता, वसपोलं विहार सञ्चालन गय् याना यायेगु खँ न्यना, अले वसपोलं आइडिया, थज्याःगु छेँ बुँ भचा सुनानं दान यात धाःसा ला सिक्क बांलाइ जुइ, उकिं चिरस्थायी जुइ धकाः धयाबिज्याना। अले जि उत्साहित जुयाः सल्लाह याना, अले दान कायेत नं ग्याग्यां लिपा हानं हरेक दृष्टिकोणं अध्ययन याना, अले दान चाहिँ नि ग्रहण याना। थन तक थ्यन। आः थ्व सञ्चालन यायेगु लागि हानं छलपोलपिं मुसु मुसु न्हिले गुरुजुं छु धाइ थें दान भचा मगाः नि हजुर। छाय्‌धाःसा आः लुम्बिनी च्वंगु छेँ विहार सञ्चालन याये माःगु का। खला, कर्मचारी लही माःगु का, म्यानेजर लही माःगु का, मालिक लही माःगु का, बिजुली म्यान, बिजुली ज्याइम्ह लही माः, प्लम्बर लही माः का। झीथाय् छेँय्‌सा प्लम्बर थः हे जुइ ज्यू का, खारखुरी याये, तार तिर्न स्वास्थित याये ज्यू। आः लुम्बिनी सुनां याः वनी हो? अय् जूगु बखतय् म्यानेजमेन्टया दृष्टिकोणं सिक्क कस्टली। छाय् इन्कम ओरिएन्टेसन, इन्कम जेनेरेसन छुं नं मरु अन। अन वइ धर्मकर्म याःबलय् दान दक्षिणा भचा ब्याथि कि खला, तांन्वःबलय् दक्षिणा भचा कम जुइ खनी का। चिकुलां भचा दक्षिणा बढे जू, भचा आँट वइ ला। तांन्वः ल्हाः ल्हाः खल्ति नं प्याहां वइ ला, छुं मस्यू। अले थाकु अन सिजनल, धर्मकर्म नं तसकं सिजनल। धाये धाःसा उइत चाहिँ नि झीसं सलंसः दँ तक म्वाकातयेगु लागि ला यक्व हे तःधंगु हे भिजन माः। अय्‌जूगुलिं उगु निंतिं थौं चिनेमान्हय् नं गु छेँ दान यानाः छगू नमुना, छगू ध्वाखा चाय्‌का बिल। सुनानं मनकारीपिं, न्हाचः वसपोल कर्ण शाक्यजुं धयाबिल, मनकारी झीपिं, संस्कारी झीपिं, झी संस्कार दुपिं झीपिं, मनकारी झीपिं, झीसं छलपोलपिं अज्याःपिन्सं आः ल्वखा चाःगु दु, व ल्वखाय् छलपोलपिं नं व चाहिँ नि दुहां बिज्याये फु, दुहां बिज्यानाः व विहारयात संरक्षण संवर्धन यायेगु खँय् छलपोलपिनिगु भिजन, छलपोलपिनिगु दृष्टिकोण, छलपोलपिनिगु योजना, अज्याःगु जितः छलपोलपिन्सं न्यंका बिज्याये फु, छलपोलपिन्त जिगुपाखें यक्व यक्व।